हरि ओम। ओम मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, ग्रामदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः। ओम गुरुब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेवो महेश्वरः, गुरु साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुरात्मा पिता चैव गुरुदेवो हि बान्धवाः, गुरुदेवात् परं नास्ति तस्मै श्री गुरवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं त्वत्पदं दर्शनं योगं तस्मै श्रीगुरवे नमः। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं विश्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वदी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ओम ह्रीं क्लीं श्रीं शिवाय ब्रह्मणे नमः। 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 ओम ह्रीं क्लीं शिवाय ब्रह्मणे नमः। ओम श्री गुरुभ्यो नमः, गुरुपरम्पराभ्यो नमः। आगमार्धान्तु देवानां गमनार्धान्तु राक्षसां गुरुघण्टारावं तत्र देवताह्वानलाञ्छनम् उद्दीपस्य ज्ञातवेदो फग्निरुतमं पशुवं च माह्यमानः जीवनं च दिशो दिशः अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थाङ्गतोऽपि वा यस्मरेद् विश्वकर्माणां स बाह्याभ्यन्तरशुचिः। ॐ शंकराय स्वाहा। ओम शिवाय स्वाहा। ओम शांताय स्वाहा। ओम ओम महेश्वराय नमः। ओम त्रिलोकेशाय नमः। ओम वृषभारूढ़ाय नमः। ओम भस्मोदुलितविग्रहाय नमः। ओम मृत्युंजयाय नमः। ओम रुद्राय नमः। ओम साम्बशिवाय नमः। ओम भुजंगभूषणाय नमः। ओम सदाशिवाय नमः। ओम विश्वेश्वराय नमः। ओम गिरीशाय नमः। ओम त्रिपुरांतकाय नमः। ओम विरूपाक्षाय नमः। ओम गंगाधराय नमः। ओम जटाधराय नमः। ओम पशुपतये नमः। ओम विरूपाक्षाय नमः। ओम अंबिकानाथाय नमः। ओम शंभवे नमः। ओम कपालिने नमः। ओम पिनाकिने नमः। ओम भवानी शंकर स्वामिने नमः। ओम उत्तिष्ठन्तु भूतपिशाचाः एते भूमिमार्गाः एतेषामविरोधेन ब्रह्मकर्म समारभे। ओम भुहुः ओम भुवः ओम सुवः ओम महः ओम जनः ओम तपः ओम सत्यं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। आपा ज्योतिरसो मृतं ब्रह्म भूर्भुवस्सुवरोहम्। मम उपात दुर्दक्षय द्वारा श्री महाकाली समेत काल भैरव स्वामी देवता प्रीत्यर्थम शुभे शोभने मुहूर्ते श्री महाविष्णु राज्य प्रवर्तमानस्य आद्य ब्रह्मणः द्वितीय प्रहारादे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे आस्मिन् वर्तमान व्यावहारिक चंद्रमानेन श्री संवत्सरे आयने ऋतौ मासे पक्षे वासरे शुभ नक्षत्रे शुभ योगे शुभ कर्ण एवं गण विशेषण विशिष्टायां शुभतिथौ श्रीमान गोत्रः नामधेयः श्रीमान गोत्रस्य नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य मम उपात दुर्दक्षय द्वारा श्री महाकाली समेत काल भैरव स्वामी देवता प्रीत्यर्थम अस्माकं सह कुटुंबानां क्षेम स्थैर्य धैर्य विजय वीर्य अभय आयुरारोग्य ऐश्वर्याभ्युद्धम धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध फल पुरुषार्थ सिद्ध्यर्थम अपमृत्यु परिहार द्वारा आयुष्याभ्युद्धम श्री महाकाली समेत श्री कालभैरव देवता मुद्देश्य श्री महाकाली समेत श्री कालभैरव देवता प्रीत्यर्थम श्री कालभैरव देवता पूजा करिष्ये। अधो निर्विघ्न परिसमाप्त्यर्थम श्री महागणपति पूजा करिष्ये। तदंगकलशाराधनं करिष्ये। कलशस्य मुखे विष्णुः कंठे रुद्रसमाश्रिताः मूले तत्र स्थितो ब्रह्म मध्ये मातृगुणा स्मृताः कुक्षौ तु सागरा सर्वे सप्त द्वीपा वसुन्धरा ऋग्वेदो यजुर्वेद सामवेदो अदर्वणः अङ्गै च सहिताः सर्वे कलशां समाश्रिताः गङ्गे च यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरुः। आयान्तु श्रीमहागणपतिपूजार्थां दुरितक्षयकारकाः कलशोदकेन देवम् आत्मानं पूजाद्रव्याणि सम्प्रोक्षः।
शुक्लां भरतरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तयेत्। ओम श्री महागणाधिपतये नमः। ध्यायामि ध्यानं समर्पयामि श्री महागणाधिपतये नमः। आवाहयामि आसनं समर्पयामि श्री महागणाधिपतये नमः। नवरत्नखचितस्वर्णसिंहासनं समर्पयामि श्री महागणाधिपतये नमः। पादयोः पार्घ्यं समर्पयामि श्री महागणाधिपतये नमः। हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि श्री महागणाधिपतये नमः। मुखे आचमनीयं समर्पयामि श्री महागणाधिपतये नमः। स्नानं समर्पयामि श्री महागणाधिपतये नमः। वस्त्रयुग्मं समर्पयामि श्री महागणाधिपतये नमः। यज्ञोपवीतं समर्पयामि श्री महागणाधिपतये नमः। गन्धं समर्पयामि श्री महागणाधिपतये नमः। अक्षतान् समर्पयामि श्री महागणाधिपतये नमः। पुष्पाणि समर्पयामि। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरद सर्वजनमे उस्माने स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरद सर्वजनमे उस्माने स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरद सर्वजनमे उस्माने स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरद सर्वजनमे उस्माने स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरद सर्वजनमे उस्माने स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरद सर्वजनमे उस्माने स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरद सर्वजनमे उस्माने स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरद सर्वजनमे उस्माने स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरद सर्वजनमे उस्माने स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरद सर्वजनमे उस्माने स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरद सर्वजनमे उस्माने स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरद सर्वजनमे उस्माने स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरद सर्वजनमे उस्माने स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरद सर्वजनमे उस्माने स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरद सर्वजनमे उस्माने स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरद सर्वजनमे उस्माने स्वाहा। श्री महागणाधिपतये नमः। नानाविध परिमलपत्र पुष्प पूजानि समर्पयामि श्री महागणाधिपतये नमः। धूपम् आग्रापयामि श्री महागणाधिपतये नमः। दीपं दर्शयामि धूपदीपानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि श्री महागणाधिपतये नमः। नैवेद्यं समर्पयामि श्री महागणाधिपतये नमः। ताम्बूलं समर्पयामि श्री महागणाधिपतये नमः। नीराजनं दर्शयामि श्री महागणाधिपतये नमः। नीराजन अनन्तर पुष्पार्घ्यं समर्पयामि श्री महागणाधिपतये नमः। वेदोक्त सुवर्णमन्त्रपुष्पं समर्पयामि श्री महागणाधिपतये नमः। आत्मप्रदक्षिण नमस्कारान् समर्पयामि श्री महागणपति प्रसादं शिरसा गृह्णामि श्री महागणपतये नमः। यथास्थानम् उद्वासयामि। ओम देवराजसेव्यमानपावनाङ्घ्रिपङ्कजं व्याळयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे। श्रीकालीसमेतकालभैरवाय नमः। ध्यायामि ध्यानं समर्पयामि। ओम सद्योजातं प्रपद्यामि। ओम भं भैरवाय नमः। श्रीकालीसमेतकालभैरवाय नमः। आवाहयामि। ओम सद्योजाताय वै नमो नमः। ओम भं भैरवाय नमः। श्रीकालीसमेतकालभैरवाय नमः। आसनं समर्पयामि। ओम भवे भवेन ओम भं भैरवाय नमः। श्रीकालीसमेतकालभैरवाय नमः। पादयोः पाद्यं समर्पयामि। ओम भवोद्भवाय नमः। ओम भं भैरवाय नमः। श्रीकालीसमेतकालभैरवाय नमः। मुखे आचमनीयं समर्पयामि। ओम वामदेवाय नमः। ओम भं भैरवाय नमः। श्रीकालीसमेतकालभैरवाय नमः। शुद्धोदकस्नानं समर्पयामि। ओम ज्येष्ठाय नमः। ओम भं भैरवाय नमः। श्रीकालीसमेतकालभैरवाय नमः। वस्त्रयुग्मं समर्पयामि। ओम श्रेष्ठाय नमः। ओम भं भैरवाय नमः। श्रीकालीसमेतकालभैरवाय नमः। यज्ञोपवीतं समर्पयामि। ओम रुद्राय नमः। ओम भं भैरवाय नमः। श्रीकालीसमेतकालभैरवाय नमः। आभरणान् समर्पयामि। ओम कालाय नमः। ओम भं भैरवाय नमः। श्रीकालीसमेतकालभैरवाय नमः। दिव्यश्रीपरिमलचन्दनं समर्पयामि। ओम कलविकरणाय नमः। ओम भं भैरवाय नमः। श्रीकालीसमेतकालभैरवाय नमः। अक्षतान् समर्पयामि। ओम बलविकरणाय नमः। ओम भं भैरवाय नमः। श्रीकालीसमेतकालभैरवाय नमः। पुष्पाणि पूजयामि। ओम महाभैरवाय नमः। पादौ पूजयामि। ओम विद्याराजभैरवाय नमः। जङ्घे पूजयामि। ओम कालराजभैरवाय नमः। जाननि पूजयामि। ओम कामराजभैरवाय नमः। उरुं पूजयामि। ओम सोमराजभैरवाय नमः। गुह्यं पूजयामि। ओम स्वच्छन्दराजभैरवाय नमः। कटिं पूजयामि। ओम ललित
गणितराजभैरवाय नमः नाभिं पूजयामि। ओं विघ्नराजभैरवाय नमः उदरं पूजयामि। ओं असिताङ्गभैरवाय नमः हृदयं पूजयामि। ओं रुरुभैरवाय नमः हस्तौ पूजयामि। ओं चण्डभैरवाय नमः भुजौ पूजयामि। ओं क्रोधभैरवाय नमः कण्ठं पूजयामि। ओं उन्मत्तभैरवाय नमः मुखं पूजयामि। ओं कपालभैरवाय नमः नेत्राणि पूजयामि। ओं भीषणभैरवाय नमः श्रोत्रे पूजयामि। ओं संहारभैरवाय नमः शिरः पूजयामि। श्रीकालभैरवाय नमः सर्वाण्यङ्गानि पूजयामि। कालभैरव अष्टोत्तरशतनामावली। ओं भैरवाय नमः। ओं भूतनाथाय नमः। ओं भूतात्मने नमः। ओं भूतभावनाय नमः। ओं क्षेत्रज्ञाय नमः। ओं क्षेत्रपालकाय नमः। ओं क्षेत्रदाय नमः। ओं क्षत्रियाय नमः। ओं कवये नमः। ओं श्मशानवासिने नमः। ओं सिद्धाय नमः। ओं सिद्धिदाय नमः। ओं सिद्धिसेविताय नमः। ओं कंकालरूपाय नमः। ओं कालाय नमः। ओं महाकालाय नमः। ओं कालातीताय नमः। ओं पिङ्गललोचनाय नमः। ओं बहुनेत्राय नमः। ओं रक्तनेत्राय नमः। ओं खर्वाय नमः। ओं स्मरान्तकाय नमः। ओं विराजसे नमः। ओं पावनाय नमः। ओं मोषान्नप्रियाय नमः। ओं त्रिनेत्राय नमः। ओं तनवे नमः। ओं खड्गपाणिने नमः। ओं दिगंबराय नमः। ओं ईशापुत्राय नमः। ओं शूलपाणिने नमः। ओं अभिरवे नमः। ओं धूम्रलोचनाय नमः। ओं नागहाराय नमः। ओं नागपाशाय नमः। ओं व्योमकेशाय नमः। ओं कपालभृते नमः। ओं कपालमारणे नमः। ओं कामाय नमः। ओं कमनीयाय नमः। ओं कलानिधये नमः। ओं प्रतिभानने नमः। ओं ध्यानपतये नमः। ओं योगिनीपतये नमः। ओं धनदाय नमः। ओं भूतपालाय नमः। ओं योगाय नमः। ओं ज्वलनेत्राय नमः। ओं त्रिलोकपालाय नमः। ओं ढम्भाय नमः। ओं भीषणाय नमः। ओं कान्ताय नमः। ओं शान्तजनप्रियाय नमः। ओं देवदेवाय नमः। ओं त्रिशिकाय नमः। ओं कट्वाङ्गधारिणे नमः। ओं प्रभवे नमः। ओं भूताध्यक्षाय नमः। ओं पशुपतये नमः। ओं कपालने नमः। ओं अहङ्कारच्छेदाय नमः। ओं धूर्ताय नमः। ओं नित्याय नमः। ओं शान्ताय नमः। ओं हरिणाय नमः। ओं पाण्डुलोचनाय नमः। ओं निर्मलाय नमः। ओं शुद्धाय नमः। ओं शङ्करप्रियाय नमः। ओं बान्धवाय नमः। ओं अष्टमूर्तये नमः। ओं नागयज्ञोपवीतने नमः। ओं अष्टधाराय नमः। ओं ज्ञानचक्षवे नमः। ओं अनीशाय नमः। ओं अव्ययाय नमः। ओं तपोमयाय नमः। ओं ज्ञानधाय नमः। ओं सर्वशक्तिमयाय नमः। ओं महाशक्तिये नमः। ओं भूतनाथाय नमः। ओं भूधराय नमः। ओं शुद्धप्रख्याय नमः। ओं दैत्यहारिणे नमः। ओं मुण्डिने नमः। ओं पराक्रमाय नमः। ओं वस्याय नमः। ओं सर्वोपद्रवनिवारणाय नमः। ओं सर्वसिद्धिप्रदाय नमः। ओं वैद्याय नमः। ओं दुःखनिवारणाय नमः। ओं भूतवाहनाय नमः। ओं सारणेयाय नमः। ओं प्रीतबाहवे नमः। ओं भस्माङ्गाय नमः। ओं सृष्टिस्थितिसंहारकाय नमः। ओं अनादिभूताय नमः। ओं शक्तिहस्ताय नमः। ओं कामचारिणे नमः। ओं भीमाय नमः। ओं भौगनाशनाय नमः। ओं रुद्राय नमः। ओं भद्राय नमः। ओं स्वर्गाय नमः। ओं पादुकासिद्धये नमः। ओं सुरेश्वराय नमः। ओं दण्डनाथाय नमः। ओं केशरणे नमः। ओं श्री महाकालभैरवाय नमः। नानाविधरक्तपरिमलपुष्पाणि समर्पयामि। काली अष्टोत्तरशतनामावली। ओं काल्ये नमः। ओं कपालिन्ये नमः। ओं कान्ताय नमः। ओं कामदाय नमः। ओं कामसुन्दर्ये नमः। ओं कालरात्रे नमः। ओं कालिकाय नमः। ओं कालभैरवपूजिताय नमः। ओं कुरुकुल्लाय नमः। ओं कामिन्ये नमः। ओं कमनीयस्वभाविन्ये नमः। ओं कुलीनाय नमः। ओं कुलकर्त्रे नमः। ओं कुलवर्मप्रकाशिन्ये नमः। ओं कस्तूरिरसनीलाय नमः। ओं काम्याय नमः। ओं कामस्वरूपिण्ये नमः। ओं ककारवर्णनिलयाय नमः। ओं कामधेन्वय नमः। ओं करालिकाय नमः। ओं कुलकान्ताय नमः। ओं करालस्याय नमः। ओं कामार्ताय नमः। ओं कलावत्यै नमः। ओं कृशोदर्यै नमः। ओं कामाख्याय नमः। ओं कौमार्त्यै नमः। ओं कुलपालिन्यै नमः। ओं कुलजाय नमः। ओं कुलमान्याय नमः। ओं कलहाय नमः। ओं कुलपूजिताय नमः। ओं कामेश्वर्यै नमः। ओं कामकान्ताय नमः। ओं कुञ्जरेश्वरगामिन्यै नमः। ओं कामदात्रे नमः। ओं कामहर्त्रे नमः। ओं कृष्णाय नमः। ओं कपर्दिन्ये नमः। ओं कुमुदाय नमः। ओं कृष्णदेहाय नमः। ओं कालिन्द्ये नमः। ओं कुलपूजिताय नमः। ओं कात्रे नमः। ओं कुलिसाङ्ग्ये नमः। ओं कलाय नमः। ओं क्रीं रूपाय नमः। ओं कुलगम्याय नमः। ओं कमलाय नमः। ओं कृष्णपूजिताय नमः। ओं कृशाङ्ग्ये नमः। ओं किन्नर्त्ये नमः। ओं कट्रे नमः। ओं कलकण्ठ्ये नमः। ओं कार्तिक्ये नमः। ओं कम्बुकण्ठ्ये नमः। ओं कौलिन्ये नमः। ओं कुमुदाय नमः। ओं कामाजीवन्ये नमः। ओं कुलप्रियाय नमः। ओं कीर्तिकाय नमः। ओं कृत्याय नमः। ओं कीर्त्ये नमः। ओं कुलपालिकाय नमः। ओं कामदेवकलाय नमः। ओं कल्पलताय नमः। ओं कामावर्धिन्ये नमः। ओं कुन्ताय नमः। ओं कुमुदप्रीताय नमः। ओं
కదంబకుసుమోత్సకాయ నమః. ఓం కాదంబిన్యే నమః. ఓం కమలిన్యే నమః. ఓం కృష్ణానందప్రదాయిన్యే నమః. ఓం కుమారి పూజనరతాయ నమః. ఓం కుమారి గణశోభితాయ నమః. ఓం కుమారి రంజనరతాయ నమః. ఓం కుమారి వృతధారిణ్యే నమః. ఓం కంకాళ్యే నమః. ఓం కమనీయాయ నమః. ఓం కామశాస్త్ర విశారదాయ నమః. ఓం కపాలకట్వాంగధరాయ నమః. ఓం కాలభైరవరూపిణ్యే నమః. ఓం కోటర్యే నమః. ఓం కోటరాక్షయ నమః. ఓం కాళ్యే నమః. ఓం కైలాసవాసిన్యే నమః. ఓం కాత్యాయన్యే నమః. ఓం కార్యకర్త్రే నమః. ఓం కావ్యశాస్త్ర ప్రమోదిన్యే నమః. ఓం కామకృష్ణ రూపాయ నమః. ఓం కామపీఠ నివాసిన్యే నమః. ఓం కంకిన్యే నమః. ఓం కాకిన్యే నమః. ఓం కిరీడాయ నమః. ఓం కుత్సితాయ నమః. ఓం కలహప్రియాయ నమః. ఓం కుండగోళోద్భవ ప్రాణాయ నమః. ఓం కౌశిక్యే నమః. ఓం కీర్తివర్ధిన్యే నమః. ఓం కుంభసన్యే నమః. ఓం కటాక్షాయ నమః. ఓం కావ్యాయ నమః. ఓం కోకనద ప్రియాయ నమః. ఓం కాంతారవాసిన్యే నమః. ఓం కాంత్యే నమః. ఓం కఠినాయ నమః. ఓం కృష్ణవల్లభాయ నమః. ఓం శ్రీకాళ్యే నమః. ఓం శ్రీ మహాకాళీ దేవతాయ నమః. ఆగ్రాపయామి. ఓం బలప్రమదనాయ నమః. ఓం భం భైరవాయ నమః. శ్రీకాళీ సమేత కాలభైరవాయ నమః. దీపం దర్శయామి. దీపాన్ ధూపదీపానంతర శుద్ధ ఆచమనీయం సమర్పయామి. ఓం సర్వభూతదమనాయ నమః. ఓం భం భైరవాయ నమః. శ్రీకాళీ సమేత కాలభైరవాయ నమః. నైవేద్యం సమర్పయామి. ఓం మనోన్మనాయ నమః. ఓం భం భైరవాయ నమః. శ్రీకాళీ సమేత కాలభైరవాయ నమః. తాంబూలం సమర్పయామి. ఓం అఘోరేభ్యో దఘోరేభ్యో ఘోరఘోరతరేభ్యః సర్వేభ్యః సర్వసర్వేభ్యో నమస్తే అస్తు రుద్రరూపేభ్యః. ఓం భం భైరవాయ నమః. శ్రీకాళీ సమేత కాలభైరవాయ నమః. ఆనందకర్పూర నీరాజనం సమర్పయామి. నీరాజన అనంతర పుష్పార్ఘ్యం సమర్పయామి. ఓం కాలకాలాయ విద్మహే కాలాతీతాయ ధీమహి తన్నో భైరవ ప్రచోదయాత్. శ్రీకాళీ సమేత కాలభైరవాయ నమః. సువర్ణమంత్రపుష్పం సమర్పయామి. ఓం యాని కాని చ పాపాని జన్మాంతరకృతాని చ తాని ప్రణశంతి ప్రదక్షిణ పదే పదే పాపోహం పాపకర్మాః పాపాత్మా పాపసంభవాః. త్రాహి మాం కృపయా దేవ శరణాగతవత్సల. అన్యదా శరణం నాస్తి త్వమేవ శరణం మమ. తస్మాత్ కారుణ్య భావేన రక్ష రక్ష పరమేశ్వర. శ్రీ మహాకాళీ సమేత కాలభైరవ స్వామి దేవతా ప్రీత్యర్థం ఆత్మప్రదక్షిణ నమస్కారాన్ సమర్పయామి. ఉరసా శిరసా దృష్ట్యా మనసా వచసా తథా పద్భ్యాం కరాభ్యాం కర్ణాభ్యాం ప్రణమాష్టాంగ ఉచ్యతే. శ్రీకాళీ సమేత కాలభైరవాయ నమః. సాష్టాంగ నమస్కారాన్ సమర్పయామి. మంత్రహీనం క్రియాహీనం భక్తిహీనం మహేశ్వర యత్పూజితం మయా దేవ పరిపూర్ణం తదస్తుతే. అనయాద్యాన ఆవాహనాది షోడశోపచార పూజాంచ భగవాన్ సర్వాత్మకః. శ్రీ కాళీ సమేత కాలభైరవ స్వామి దేవత సుప్రీతో సుప్రసన్నో వరదో భవతు. శ్రీకాళీ సమేత కాలభైరవ ప్రసాదం శిరసా గృహ్ణామి. ఏతత్సర్వం శ్రీ మహాగణపతి గోవిందాంబ సమేత వీరబ్రహ్మేంద్ర స్వామి పార్వతీ పరమేశ్వర స్వామి శ్రీ లక్ష్మీ కుబేర సహిత స్వర్ణాకృష్ణ కాలభైరవ స్వామి శ్రీ కాళీ సమేత కాలభైరవ స్వామి దేవత పాదారవిందార్పణమస్తు. లోకా సమస్తః సుఖినో భవంతు. సర్వే జనా సుఖినో భవంతు. సర్వాభీష్టసిద్ధిరస్తు. తదాస్తు తదాస్తు తదాస్తు. ఓం శాంతి శాంతి శాంతి. ఓం యజ్ఞేన యజ్ఞమయజంత దేవస్థాని ధర్మాణి ప్రథమాన్యాసన్నే తేహనాకం మహిమా న సచంతే యత్ర పూర్వే సాధ్యా సంతి దేవాః. శ్రీకాళీ సమేత కాలభైరవ స్వామి దేవత యథాస్థానముద్వాసయామి. ఓం.